नमस्कार, प्रणाम, जय हिंद। खबर बा ग्लोबल म्यूजिक जंक्शन से। लहे लहे रंगा सलवारवा जौना के आज से 5 दिन पहले लॉन्च भई रहे गाना ग्लोबल म्यूजिक जंक्शन से, जौना के 8 मिलियन लोगों ने देखले बा जौना गाना के, यानी 80 लाख। दूसरा खबर पवन सिंह की तरफ से जौन 19 तारीख के दिने फिल्म लॉन्च भई रहे, जौना फिल्म के नाम रहे घातक। आज हम पीतम्बरा सिनेमा बेतिया में जाकर देखनी। फिल्म बहुत ही सुपर डुपर हिट रहा है और इतना एक्शन मूवी फिल्म पहला बार आइल बा और लोग के भीड़ देख के दिल गदगद हो गई। तीसरा खबर बा पवन सिंह की ही तरफ से जौना गाना के लहंगवा लस लस करता, जौना गाना के लॉन्च भई रहे 12 तारीख के दिन 2 करोड़ 80 लाख लोगों ने देखा है, यानी 28 मिलियन लोग देखले बा। बहुत प्यार मिलल, बहुत आशीर्वाद मिलल। हमरा पूरा विश्वास बा कि रउआ सबन के ई खबर जान के अच्छा लागल होई। हमरा चैनल के ऐसा ही प्यार आशीर्वाद दी और आगे से आगे शेयर करी, कमेंट करी। ई खबर जान के रउआ सबने कैसन लागल हमके ज़रूर बताई। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरिया समाज।